ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। अब आज के प्रमुख समाचार। केंद्रीय गृह मंत्रालय ह अग्निवीर मन ला केंद्रीय सशस्त्र पुलिस बल अउ असम राइफल्स म भर्ती बर 10 प्रतिशत आरक्षण दे जाय के फैसला ले हवय। प्रदेश म अब सबो शासकीय कार्यक्रम म छत्तीसगढ़ महतारी के चित्र ला स्थान दे जाही। अउ प्रदेश के जशपुर, बेमेतरा अउ कोरिया म आकाशीय बिजली गिरे ले चार झन लोगन के मौत, चार झन गंभीर रूप ले घायल। अब समाचार विस्तार ले। केंद्रीय गृह मंत्रालय ह अग्निवीर मन ला केंद्रीय सशस्त्र पुलिस बल अउ असम राइफल्स म भर्ती बर 10 प्रतिशत आरक्षण दे जाय के फैसला ले हवय। कार्यालय ह ट्वीट म बताय हे कि आरक्षण के अलावा ओमन ला आयु सीमा म 3 बछर के छूट घलो दे जाही। एखर पहिली बैच बर आयु सीमा म 5 बछर के छूट होही। इही बीच, नेहरू युवा केंद्र संगठन ह ए अभियान चलाके देश भर के युवा मन ले मिलही अउ ओमन ला नवा सुधार योजना अग्निपथ के प्रमुख विशेषता के जानकारी दिही। नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक ह मुख्यमंत्री भूपेश बघेल के अग्निपथ योजना बर दे गे बयान उपर आपत्ति जताइन हे। ओमन किहिन कि मुख्यमंत्री के बयान अफसोसजनक हे अउ ओमन ह बिना कोई तथ्य ल जाने कुछु भी कहत हे। श्री कौशिक ह किहिन कि युवा पीढ़ी म राष्ट्रभक्ति के भाव ल मजबूत बनाए बर अग्निपथ अभियान के शुरुआत करे गे हे। उहें, नेता प्रतिपक्ष ह काली बिलासपुर जिला के ग्राम परसदा म अमृत सरोवर अभियान के भूमि पूजन करिन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के अगुवई म केंद्र के एनडीए सरकार के कार्यकाल के 8 बछर पूरा होए के मौका म भाजपा रायपुर शहर जिला इकाई डहार ले गरीब कल्याण जनसभा के आयोजन करे गिस। ए मौका म पूर्व मुख्यमंत्री अउ भाजपा के राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर रमन सिंह ह किहिन कि पाछू 8 बछर म मोदी सरकार ह जन भागीदारी ल प्रमुखता दीन। कार्यक्रम म बिलासपुर सांसद अरुण साव, रायपुर सांसद सुनील सोनी, पूर्व मंत्री बृजमोहन अग्रवाल संघरा पार्टी के पदाधिकारी अउ कार्यकर्ता मन मौजूद रिहिन। प्रदेश म अब सबो शासकीय कार्यक्रम म छत्तीसगढ़ महतारी के चित्र ल स्थान दे जाही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह ए संबंध म ट्वीट करके किहिन हे कि छत्तीसगढ़ के वैभव अउ संपन्नता किसान मन ले हवय। उंखर खुशहाली म छत्तीसगढ़ महतारी के आशीर्वाद हे। राज्य सरकार ह छत्तीसगढ़ महतारी के चित्र ल सबो शासकीय कार्यालय म जगह दे जाय के फैसला लीन हे, जेखर ले लोगन ल अपन माटी के गौरवशाली इतिहास अउ संस्कृति के सुरता राहय। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह काली राजधानी रईपुर के कमल विहार नेशनल हाईवे तीर बने 831 मीटर लंबा फ्लाईओवर के उद्घाटन करिन। एखरे संग मुख्यमंत्री ह 27 करोड़ रुपया ले जादा के दूसर निर्माण काम के भूमि पूजन घलो करिन। ए मौका म ओमन किहिन कि रईपुर शहर के जनजीवन ला अउ जादा सुविधाजनक बनाए बर सरकार ह सरलग काम करत हे। उहें, मुख्यमंत्री ह रईपुर के अग्रसेन चौक ले रामनगर रद्दा म तेलघानी नाका के तीर रेलवे अंडरब्रिज के लोकार्पण घलो करिन। एखर शुरू होए ले समता कॉलोनी, अग्रसेन चौक ले गुढ़ियारी, रामनगर अउ हीरापुर जवइया मन ला सुविधा मिलही। राज्य सरकार ह सुरक्षा ला देखत प्रदेश म अनुपयोगी अउ खुल्ला बोरवेल ला तुरते ढांके के निर्देश दीन हे। एखर बर कलेक्टर मन ला पत्र जारी करके अनुपयोगी बोरवेल, ग्रेवल पैक बोरवेल, सामान्य बोरवेल, नवीन नलकूप खनन, रिंगवेल अउ ओपन वेल के सेती होवइया दुर्घटना के रोकथाम के बारे म सुरक्षा के उपाय करे बर निर्देश दे गे हवय। आठवां अंतर्राष्ट्रीय योग दिवस 21 जून के मनाए जाही। ए मौका म देश के 75 चिन्हांकित ऐतिहासिक, पर्यटन अउ धार्मिक महत्व के जगह म योग प्रदर्शन के आयोजन करे जाही। एमा छत्तीसगढ़ के कबीरधाम जिला के चौरा गांव के भोरमदेव मंदिर के घलो चुनाव करे गे हे। ए आयोजन केंद्रीय जनजातीय कार्य मंत्रालय के सहयोग ले करे जाही। ए बछर अंतर्राष्ट्रीय योग दिवस के थीम हवय योगा फॉर ह्यूमैनिटी। ए मौका म देश के प्रतिष्ठित जगह ला देखावत विश्व स्तर म ब्रांड इंडिया ऊपर ध्यान दे जाही। ओती, दक्षिण पूर्व मध्य रेलवे डहार ले आज ले बिलासपुर म योगा प्रशिक्षण शुरू करे गिस, जउन ह अवइया 20 जून तक चलही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। सुनइया मन ल बता दन कि आकाशवाणी समाचार डहार ले काली संझा 6 बज के 30 मिनट म जिले की चिट्ठी कार्यक्रम के प्रसारण करे जाही। ये कार्यक्रम आकाशवाणी के रायपुर केंद्र डहार ले प्रसारित होही, जेला जम्मो केंद्र मन ह एके संघरा रिले करही। ए बखत के अंक म रायगढ़ जिला के गतिविधि मन के बारे म जानकारी दे जाही। भारतीय जनता युवा मोर्चा, भाजयुमो के बइठका काली जांजगीर चांपा म प्रदेश सह प्रभारी नितिन नबीन के अगुवई म राखे गीस। बइठका म श्री नबीन ह किहीन कि छत्तीसगढ़ सरकार ह युवा मन ल छले के काम करत हे। युवा मोर्चा ह युवा मन के हक म लड़ाई लड़े बर तैयार रहय। ओमन ह बूथ स्तर अउ शक्ति केंद्र स्तर म काम करइया युवा मन ल सुझाव दीन। बइठका म संगठन महामंत्री पवन साय ह युवा मन ले लक्ष्य प्राप्त करे बर समय प्रबंधन, परस्पर समन्वय अउ समान भाव ले काम करे के सलाह दीन। एंटी करप्शन ब्यूरो के टीम ह पाछू रतिहा कोंडागांव म पदस्थ सिंचाई विभाग के कार्यपालन अभियंता राम बहादुर सिंह, अनुविभागीय अधिकारी रामबरन चौरसिया अउ सब इंजीनियर डीके आर्य ले रिश्वत लेवत रंगे हाथों गिरफ्तार करिन। ये सबो आरोपी मन ल आज कोंडागांव जिला न्यायालय म पेश करे गिस, जिहां ले उंखर जमानत अर्जी खारिज करके 3 दिन के रिमांड म जेल भेज दे गिस। सुनइया मन ल बता दन कि प्रादेशिक समाचार एकांश डहार ले समसामयिक विषय ऊपर आधारित साप्ताहिक कार्यक्रम बातों बातों में म ए बखत अवइया 21 जून के होवइया आठवां अंतर्राष्ट्रीय योग दिवस ऊपर केंद्रित रही। ए संबंध म आकाशवाणी समाचार ह गोठ बात करिस छत्तीसगढ़ योग आयोग के अध्यक्ष ज्ञानेश शर्मा ले। एखर प्रसारण आकाशवाणी के रायपुर केंद्र डहार ले काली बिहनिया 9 बज के 30 मिनट म करे जाही। एला छत्तीसगढ़ के जम्मो आकाशवाणी केंद्र मन ह एके संघरा रिले करही। राज्य शासन डहार ले श्रम विभाग म कर्मचारी राज्य बीमा सेवा म बीमित हितग्राही मन के सुविधा बर संचालनालय स्तर म टोल फ्री नंबर 1800-233-1351 बनाए गे हवय। ए नंबर के माध्यम ले कार्यालयीन दिवस म बिहनिया 11 बजे ले संझा 5 बजे तक योजना मन के बारे म जानकारी ले जा सकत हे। जशपुर जिला म लुदाम चौकी क्षेत्र के ग्राम पतरा टोली म आकाशीय बिजली गिरे ले दू झन माईलोगिन मन के मौत होगे। उहें, दू झन दूसर माईलोगिन मन झुलस गे हवंय, जिंखर इलाज अस्पताल म चलत हे। ओती बेमेतरा जिला के ग्राम घाटोली म घलो आकाशीय बिजली के चपेट म आए ले एक झन युवक के मौत होगे अउ दू झन गंभीर रूप ले झुलस गे। अइसने कोरिया जिला के बैकुंठपुर म पैलेस तीर मउहा बीने बर गे एक झन मनखे के आकाशीय बिजली गिरे ले मौकाच म मौत होगे। सामुदायिक पुलिसिंग अउ एक्शन प्रोग्राम म बलरामपुर जिला के माओवाद प्रभावित क्षेत्र चुनचुना म जिला अउ पुलिस प्रशासन के अधिकारी मन के जन चौपाल लगा के लोगन के समस्या सुनिन अउ ओला जल्दी निपटाए के बात किहिन। जन चौपाल म पुलिस महानिरीक्षक अजय कुमार यादव, कलेक्टर कुंदन कुमार, पुलिस अधीक्षक मोहित गर्ग अउ जिला अउ पुलिस विभाग के टीम के अलावा झारखंड सरकार डहार ले घलो पुलिस के दल पहुंचे रिहिस। ए मौका म ग्रामीण मन ला साड़ी, लुंगी, गमछा, लइका मन के कॉपी किताब अउ युवा मन ला खेल सामग्री बांटे गीस। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। केंद्रीय गृह मंत्रालय ह अग्निवीर मन ला केंद्रीय सशस्त्र पुलिस बल अउ असम राइफल्स म भर्ती बर 10 प्रतिशत आरक्षण दे जाय के फैसला ले हवय। प्रदेश म अब सबो शासकीय कार्यक्रम म छत्तीसगढ़ महतारी के चित्र ला स्थान दे जाही। अउ प्रदेश के जशपुर, बेमेतरा अउ कोरिया म आकाशीय बिजली गिरे ले चार झन लोगन के मौत, चार झन गंभीर रूप ले घायल। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।